राम राम जी आप सबको, आपका अपने चैनल पर स्वागत है। आज मैं आपको एक सत्य घटना के बारे में बताऊंगी। आप सुन के बताइयो किसी लागी आपने, कमेंट जरूर करियो। एक लड़का था, गरीब घर का था बेचारा। तो क्या हुआ, शादी होगी उसकी, दिहाड़ी मजदूरी करया करे था। बस दिहाड़ी मजदूरी इतनी कु हुआ थी, अक घर का ही खर्च बड़ी मुश्किल तै चल रहा था उसका। तो शादी के बाद थोड़े दिन बाद 7 महीने की बेटी होगी उनके घर। 7 महीने की थी, उसका वजन पूरा नहीं था, तो डॉक्टर ने बोल दिया कि इसको शीशे में रखना पड़ेगा। सरकारी हॉस्पिटल में जा रहे थे वो, तो वहाँ जगह नहीं थी और बच्चे थे खूब सारे वहाँ। तो डॉक्टर ने कह दिया, भई प्राइवेट हॉस्पिटल में रख लो कहीं। वो शहर के सारे हॉस्पिटलां में फिरया, कहीं तो जगह नहीं मिला उसने, कहीं यूँ है भई वो खर्च ज़्यादा बता दें, उसके बस की बात नहीं थी, वो इतने पैसे कहाँ तै देवे, गरीब था बेचारा, उसकी रोटी ए बड़ी मुश्किल तै चल रही थी। तो उसने क्या करया, उसका साला आ गया, साला भी वहीं था पास में ही। तो साला कहण लग्या, क्या करां अब भाई, खर्च तो नहीं उठा सकते इसका। अक साले ने सलाह दे दी उसतै, अक यूँ कर, इन्हें मार दे। इब बाप था, एक बार तो उसका भी दिल पसीज्या होगा देखो। तो कहण लग्या, भाई मैं मार तो नहीं सकता इसने। नू कहा, फिर और तो कोई इसका दूसरा तो कोई ऑप्शन नहीं है, पैसे भी नहीं है और मार भी नहीं सकता, तो फिर किस तरह करां? तो फिर उसने भी सोच विचार करके ना आगी उसके भी समझ में, अक चल मार देंगे, अक गिट्टी में गुट्ठा दे दे इसका। अक ना, मैं यूँ तो नहीं दे सकता। अक चल भई फिर यूँ करां, आसपास का गाँव देखांगे कहीं, और वहाँ इसने छोटे बच्चा ने क्या करया करें भई, मिट्टी के नीचे दबा दिया करें, दफना दिया करें मतलब। तो बड़्यां की तो आपने सबने पता ही है भई, अग्नि तै दाह संस्कार करया करें उसका। तो छोटे बच्चा ने इस तरह दबाया करें मिट्टी के नीचे। तो वो वहाँ ले गए उसने, गाँव में देख लिया यूँ भई, वो कहाँ शमशान घाट कहाँ है। तो वहाँ जाके उन्हें कुछ वो नहीं मिली कसी कुसी, वो किसी के घर चले गए रात ने। उनका दरवाज़ा बजाया, उन्होंने खोल्या गेट, अक हाँ जी कौन हो? अक जी यूँ यूँ छोटी गुड़िया है म्हारी, अर वो पूरी होगी, अर हमने वो दबाणी है। अक अच्छा, कसी दे दो। उन्हें कसी दे दी। अर गाँव में ये बात खासकर अब भी है, पहले भी, बहुत साल पहले भी थी और अब भी है। तो गाँव में कोई भी पूरा हो गया, बड़ा हो, बुजुर्ग हो, बच्चा हो, कोई भी हो, तो खासकर टोटली सारे गली मोहल्ले के जाया करें, गाँव के भी, जिस जिसको पता लगा गाँव में, सभी जाया करें शमशान घाट में। तो उसके साथ वो चल पड़्या, और कोई मिल गया फिर रास्ता में, वो भी चल पड़्या, फिर और कोई मिल गया, तो वहाँ फिर वो कई हो गए उसके साथ, भई कहाँ जा रहे हो, किसी ने पूछा नहीं हो, अक भई कौन है और किसकी बेटी है, बस यूँ कह दिया भई बेटी पूरी होगी और इसने दबा के आवे हैं। जो पूछे और वही गेल गेल लग ले, कोई यूँ नहीं पूछे भई किसकी बेटी है और कौन है ये। अपने वहाँ जाकर नर खड्डा खोद लिया। दबाने तै पहला सारे जने थे जो, वो कहण लगे कि दिखाओ बेटी कैसी है, उसका मुँह देख लें हम। तो मुँह देख्या करें, तो उनने सबने मुँह देख्या, तो वो तो जिंदा थी, हाथ पैर हिला डुला रही थी मतलब। तो उनने देखी कि भई या तो जिंदा है। अक जिंदा है या तो? अक पता नहीं जी फिर क्या हुआ, हम तो इसने मरी हुई समझ के लेकर आए थे, सांस नहीं आ रहा था, हमने तो देखी तब। अक ना, या तो जिंदा है। अक सच बताओ, तम कौन हो और कहाँ तै आए हो और या किसकी बेटी है? तो वो डर गए, उन्हें कुछ नहीं बताया। भई फिर गाँव के और भी इकट्ठे हो गए। भई उन्हें के करया फिर, पुलिस बुला ली। पुलिस बुला ली तो पुलिस आ गई, पुलिस लेगी उन्हें पकड़ के। भई सख्ताई तै पूछताछ करी पुलिस ने, बताओ या बेटी किसकी है? अक जी बेटी हमारी है, हम इस तरह इस तरह लेकर आए गए थे इसने। जो मैंने कहानी सुनाई वो सारी उन्होंने दोनों ने, जीजा साले ने, पुलिस आल्यां के सामने बता दी। अक जी बेटी मेरी है और गरीबी इतनी है मेरे घर में, रोटी बड़ी मुश्किल तै चल रही है, मैं इसका इलाज नहीं करवा सक्या। तो फिर उन्हें गाँव वाले ने, पुलिस भी ने बता दिया उन तक भाई ऐसे ऐसे बात है, भाई ऐसे ऐसे बात है। तो गांव वाले इकट्ठे होकर कहण लगे, भाई हम करवा देंगे इसका इलाज, हम सारे मिलकर करवावांगे, बेटी है। तो सारयां ने पैसे इकट्ठे करके और वो एडमिट करवा दी, शीशे में रखवा दी। 10-15 दिन की हुई थी, तो उसमें कमी होगी तने, तो वो देखो सारा दिन भटकदे फिरे बेचारे उसको लेकर न, हॉस्पिटल में गए इधर तै उधर। तो इतने उसमें रात न हुई वा एडमिट, किस टाइम हुई, मतलब अगला दिन हुई, तो इतने उसमें और भी कमजोरी आ गई। भाई जमदा ए बच्चा देखो कितना का वो है उसमें, उसको भूख भी लगेगी। तो उन्हें क्या करया फिर गाँव वाल्यां ने, अक भाई ऐसे ऐसे करवाने के बाद भी वो पूरी होगी। फिर इब यूँ बताइयो भाई, गरीबी के कारण बाप ने ये काम जिंदा दबाने का अच्छा किया, या उसकी कोई ऐसी मजबूरी बनी भाई इलाज नहीं करवा सक्या, तो ये काम अच्छा किया या मतलब उसने बुरा किया, तो कमेंट में ज़रूर बताइयो।